गोयचे लोकनायक, दूरदृष्टी बाळगुपी फुडारी आणि लोकसेवक अशा गोंय राज्याचे मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांकां वाडदिसाची उर्बेभरीत परबी भेटोवपी कुंदन फोगेरी आणि चंदन फोगेरी कॅटरर्सचे धनी नामो थिवी उद्देगीक वसणुके लागीं करासवाडा बार्देस गोंय. तुमच्या खासा सुवाळ्याच्या जेवणा खातीर कॅटरर सोदतात तर रुचीक स्टार्टर ते सुवादीक मेन कोर्स आणि गोडशां खातीर फामाद फोगेरी कॅटरर्साची निवड करा. लग्न सुवाळो, कॉर्पोरेट इव्हेंट्स, वाडदीस तसेच हेर गेट टुगेदर आसूं तुमच्या आवडीचो मेन्यू तुमच्या सुवाळ्यात. ताजी सामुग्री, अणभवी शेफ आणि उत्कृष्टतायेची आवड फक्त फोगेरी कॅटरर्स. आयजच बुक करात आणि तुमच्या दरेका सुवाळ्या खातीर खाशेलो मेन्यू राखून दवरात. फोन क्रमांक 8698661144 आणि 9545107555.